ए काजल रानी, कहवा से फरवा के अइलू हो? इ तो पूरा लागत फाट गइल बा। के पेले बा के बताओ? इ तो पूरा फाट गइल बा, लाल लाल लौकता हो। साला पवन सिंह बुलावले रहे मिले खातिर। कहत रहे कि फिल्म के शूटिंग होवे वाला बा। साला बेडरूम में ले जाके पेलस बहुते, यही से फाट गइल बा ये खेसारी। तो कुछ उपाय लगा दो ना, ये बहुते फूलता यार, दर्द करता। ए काजल रानी, हम तोहर का उपाय करी बोलो? तू तो फरवा के रोजे आ जेबू असही, तो हम का उपाय करी? पवन सिंह से कहनी है कि मत मरवाओ, ओकर मोगी छोड़ के चल गइल बिया। अब तू जा तरह मरवावे ओकरा लगे, तो हम का करी बताओ? अरे हम पूछनी ह कि तोहरा ज्योति सिंह काहे छोड़ देले बड़ा? ओकरा के पेलता एकदम मस्ती से, हमके झूठो सजा देले बड़ा। तो कहता कि हमर बहुते छोट बानू, नखे ढुकत बा ओकरा में।